कीजिएगा। ये हमारा सारी रात में आवाज नहीं पुराया है। बजो वाला ओहने भो बजो भो। जाइए। ठीक है मंत्री जी, आप भी जाइए, मैं भी चलता हूँ। Thank you. चलिए अब चलते हैं हिमाचलपुर शहर। सारी कहानी बताऊंगा महाराज को, ये वीरपुर शहर की। नहीं हुआ तो गजले हुआ। आयम का तुल कल बटिया चलिए गे मैया गे। ए भागले तो चलिए गे मैया अपन गे शहर बोरे। आ मैया गे अपन गे शहर बोरे। चल अज्ञान भागल चलिए गे। वाह, यही महाराज जी का दरबार है। दरबार में महाराज जी को बुलाऊंगा और वीरपुर की सारी कहानी महाराज जी से बताऊंगा। ए महाराज, ओ महाराज हो, ओ पथनावला। अरे आ रहे हैं। रे संजय रे। ई कहाँ में रहे मर्दबा? हाँ बताओ महामंत्री, वीरपुर का कुशल के सारा। खाली पी हम रहे जो तो की वीरपुर का शहर बहुत अच्छा है। अच्छा। वीरपुर शहर में महाराज राजा वीर सिंह का इकलौती राजकुमारी है। अच्छा। बहुत उत्तम विचार किए। क्या लड़की पसंद हो गया? लड़की पसंद होलो, शायद 7 दिन शायद दे दिली हूँ। अच्छा। आज के तारीख पकड़े ली डेट। आज का तगड़ा लगन छे आखना। इतना जल्दी? इतना जल्दी तब कुलक नहीं करबो। काल से 17 दिन भदबी। आजे जाना होगा। तब आजे तब परसों तरसों पंडित जी गाँव गेलिए। अच्छा। कहै छियै पंडित जी के प्रणाम यौ बाबा, हमरा हमरा कहै छियै खुश रहू जजमान। फेर कहलियै यौ बाबा काल से 17 दिन भदबी आ परसों तरसों मर्दबा के बियाह कह दिए, कुलक नहीं नहीं बढ़िया। पंडित जी कहलकै नहीं यौ जजमान, कुलगन में बियाह नहीं करियौ। हम कहलियै किया यौ? कहै छै कुलगन में बियाह करबै ने तऽ बच्चा टेढ़े मोरे होइतो। क्या? तब अलिया शुभ मुहूर्त देख के इंसान का शादी करना चाहिए। तो ठीक है, बराती के लिए गाड़ी कर लिया? बाराती के लिए कर लिया हूँ गाड़ी। कौन सा गाड़ी? 12 गो तुरुक्का। तुरक्का अब जाएगा बराती। तुरुक्का अब नहीं जबो हो। सीताराम सस्ता सवारी होले हो। एक सवारी के 18 गो टका लेलकै, कत्ते लेलकै बताबो तो। और मेरे लिए? आ तोरा ल बढ़िया सवारी। कौन सा? ठेला गाड़ी। ठेला गाड़ी? ठेला गाड़ी में जाएंगे। तब ठेला गाड़ी में नहीं जबो, तोरा ठेला गाड़ी में बैठा देबो। अच्छा। आ पीछू से ठेली देखे रही जी ओतऽ। और तुम्हारे लिए पता ना कल वाला सवारी। काल वाला? हाँ। काल तो हमरा भेजले रहो। हाँ बड़का वो याद पड़लहुँ हमरा। कहै छियौ काल खुना ई मर्दवान सबके बढ़िया बढ़िया सवारी देलखौ जाय लए आ हमरा दे देलखौ गदहवा। तब हमरा दे देलखौ ई मर्दवा गदहवा बैठाय के। गदहवा जाइ छै पूवे मुइ आ गदह भाई हमरा बैठा देलखौ पछिए मुइ। कहै छियौ हमरो मुइ पकड़ा गेलहुँ गदहवा के दुम लगौ। गदहवा पादने जाइ छै, हम सुंघने जाइ छी। उल्टी पुल्टी हमरा सब भए गेलै। ये फरू कहै छै हमरा की गदहवा जो। नहीं मेरे साथ चलो तुम। हाँ ई नहीं मिले बात। चलो न बड़काबू समधी मिले हो। ओ फुचो बना लोकनिया चलो हो। बेचना केला खेतों मथों। ओ बसा पर। अच्छा चलिए। ठीक है महामंत्री, चलने की तैयारी करो। दुर्गा आगे धारिए ए तले लियोगे साथी आल बेलिया। दुर्गा आगे भागले। चलिए सती मैया दुर्गा पीरपुर सहारिया आन चलिए मैया गे। आगे रही है सहाय सती मेरा वीरपुर सहरिया। अब चलिए ना भैया जी। आई बदियल रे बगले ता चलिए बदियल वीर है वीरपुर सहारिया ता चलिए बदियल। दरिया रे, दरिया दरिया रे, वीरपुर सहरिया, चलिए ना भैया रे। वाह महाराज, यही वीरपुर शहर का सिवान है। क्या यही सिवान है? हाँ। लड़की का घर कहाँ है? वह बस बिट्टी लगा है। कहाँ? छोटका बॉल पर जे वो जाना ई बुढ़वा मर्दवा हुलखै लागे छै गे मैयो। अरे देखेंगे नहीं कहाँ लड़की का घर। ये नहीं हुलकबो। फिर कैसे? लोग कहते की वर्गे कहिनो जे दुला हुलकै छी वर्गे, तो एना नहीं हुलकियो, तोरा लग कुर्सी लगाय दै छियौ। अच्छा। आ कुर्सी बैठी जा। हाँ। बोलियो भुकियो नहीं, बगुला रंग के भुकुर भुकुर ताकियो। क्या? तब हम तोरो लोकनिया बनबो। क्यों नहीं? तब तोरो गल से धी करबे। अच्छा। तोरो तोरो ठरचुमो न करबे। ठरचुमना। कुर्सी कुर्सी दो नो। हाँ, अब महाराज हमर महाराज के बियाह होते, एगो बियाह वाला गाना गाय छियौ, एगो सहरा गाना गइयो भगनमा। हाँ, एगो सहरा गाना बियाह वाला आ केना गाय छै? हाँ, आब पढ़लहुँ वर्ग। आज हमर सार के शादी है, आज हमर सार के शादी है, आज हमर सार के शादी है, सार के शादी है, मेरे ससुराल में शादी है, सार के शादी है, मेरे ससुराल में शादी है। ये मैया गे बाबू गे लागे गे लागे। बता रहे हरामजादा, तुम्हें गाना नहीं आता है तो क्यों गाता है रे? मारा ला जो मारते रही जाइ छै, नहीं हो दे कम के छौ, रुकी रुकी मारबो न कम लहरते। चल सही सही गाओ। ई गाना नहीं रहे। नहीं। ई गाना हम जितेंद्र म्यूजिक सेंटर में देखले रहिए। हाँ, रंजीत म्यूजिक सेंटर। सीधा करक धुन पार्टी बजाओ। ओ ई कोन रे मरक धुन पार्टी? छोड़ो, दोसरे गाबै छै। हाँ चलो, शादी वाला गाना गायब। कोन बैंड पार्टी ताशा नहीं हो तब? हाँ वह, हाँ बटम दबाओ, सुटू सटक। चलिए, बैंड पार्टी वाला धुन। तीड़ी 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 अतीत नहीं रे। हो ये तीरी री री, ये कौन सा धुन है? मैं सही लाई छौ, ई पठवा काटे वाला धुन रहो। ओ महाराज, ई पठवा काटे वाला धुन पहिने तो हमरा नहीं नहीं कहे रहो आरो हैं करऽ लागे। चलो, बियाह वाला धुन गजबे मैं लबा भुजे वाला, मैं ई पठवा काटे वाला धुन हम। चलिए गजब। Oh, कोई आबै छौ आँय कटलो नाइट आइ बुझे। हेलो। ए, आ गई। ए, मैं यही बोले। ये इधर सुनिए। ए सुनिए। इधर आइए ना। अधकट्टी लगन है, बीत कराओ, बीत कराओ। बराती आ गया, बराती का स्वागत करो। Hello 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 hello.